सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 जनवरी है। अपने सभे मगहिया भाई बहन के नया साल 2022 के बधाई। बिहार सरकार के कैकन मंत्री बिहार के मुख्यमंत्री से कैकन गुना अमीर हथन। ई बात के खुलासा मंत्री सभे संपत्ति के ब्यौरा से लगल है। बिहार विधान परिषद के 24 सीट के चुनाव लेल आयोग के रिपोर्ट भेजल गेल। आमिर सुबहानी संभारलन मुख्य सचिव के कुर्सी। 4 जनवरी के मुख्यमंत्री नीतीश कुमार अब गया के जगह पर औरंगाबाद में जीविका दीदी सभे के संबोधित करतन। एकरा में समूले मगध के जीविका दीदी शामिल होतन। अपन राज्य बिहार में 19 गो नगर निकाय के सीमा और चौहद्दी बदल गलक। वैष्णो देवी मंदिर परिसर में भगदड़ होवे से 8 आदमी के मौत के खबर। पीयूष जैन के बाद अब पम्मी जैन के ठिकाना पर भी छापेमारी करल जा रहा है। वित्त मंत्री एकरा जायज ठहरलन है। औरंगाबाद से कमा के लौट रहल 6 गो मजूर के हरिहरगंज भीड़ सड़क दुर्घटना में मौत हो गई। श्रीनगर में जैश के 3 गो आतंकी ढेर कर देवल गए, बाकी 5 गो सेना के जवान भी घायल हो गए। एक बच्छर में दुनिया के कुल आबादी 7.4 करोड़ बढ़ल। अनुमानता हर सेकंड 4.3 बच्चा के जन्म होए, तब 2 आदमी के मौत। यूक्रेन के लेके अमेरिका देलक रूस पर नया प्रतिबंध के धमकी। अमेरिका के कैलेरोडो जंगल में आग लगे से 580 गो घर जर के खाक हो गलक। गया के पिंडवेदी सीताकुंड और अक्षयवट में पिंडदान करेलेल नगर निगम लगा रहा है टैक्स। पूछताछ से खुलासा होयल कि मगध विश्वविद्यालय के गेस्ट हाउस के भीसी के लोग कब्जौले हलन। पटना हटिया रेलगाड़ी से 58 गो विदेशी दारू के बोतल के साथे धंधेबाज के भी गिरफ्तार कैल गए। अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 एशिया कप में भारतीय टीम श्रीलंका के 9 विकेट से हरा के 8वीं बेर बनल चैंपियन। चोटिल रोहित शर्मा के जगह पर अब वनडे सीरीज लेल कप्तानी राहुल करतन। दक्षिण अफ्रीका के दहाकड़ बल्लेबाज क्विंटन डिकॉक टेस्ट क्रिकेट से लेलन संन्यास। अंडर 16 विजय मर्चेंट ट्रॉफी स्थगित कर देवल गए। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, ठंड है। नया साल खुशगवार मौसम में न कटल। ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।